मम्मी जी देखी ना जी क्या हो मम्मी जी छोड़ा है ना जी मम्मी जी मम्मी जी देखी ना जी क्या हो हां करो हमारा बढ़िया बढ़िया तो ये करे न तू पैसा देले है पैसा दे हां 5 लाख रुपया देले है 5 लाख रुपया देले बनी 5 लाख रुपया देले बनी छे बनी 5 लाख रुपया दे ले बड़ी अरे तू ते कहता दीदी बोले ले बड़ी रानी बनावे खातिर इनके 5 लाख रुपया देले बनी कैसे देले बनी पैसा दिया 5 लाख करे कतरा तो घर लुक के हां कने को हां 5 लाख जान से बात मुझे गलम ये काट अरे देखो नौकर रख ले ठीक ना नौकर सकल के तरफ सकल ऊपर तक ले जाके देखा मेरे घर आप जाए ना सकल पे मत जा कहां दे ओकर बुला तो 5 लाख रुपया देले बनी लेके 5 लाख रुपया देले लेके जी बता ही लेके जा चल 5 लाख रुपया देले बनी चल तो चल चल होल दे खरे 5 लाख रुपया देले बनी लेके हो पैसा वाला बटले बट ओकरे भी फोन करत है कहेला कि हमरा के औरत देबू तो तारा के खूबी ना पैसा दे खूबी ना पैसा अमीर का ओकर बाबू रहला नौकर कौची के दुख होई इहे करत नहीं रुक जा घंटी जाता हेलो हाँ जी बोलिए जी हाँ जी गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग कनी हाँ रउआ कहत रहनी ओ समय जब हमनी के एक बार भेटाई रही तो रउआ के औरत चाही बहुत पसंद से ना बहुत स्मार्ट चाहिए लेकिन स्मार्ट तो बोतले पिया बहुत सुंदर बिया हमरा भी ठीक बा लेकिन कुछ भी कर 4 लाख रुपया हमके चाहिए पहले दिखाओ चीज दिखाओ तब ना 4 लाख रुपया वो चीज लायक हो माने हमरा भरोसा नहीं खे भरोसा इस सब सामान में भरोसा रहेगा ये सब चीज पे अरे बड़ी सुंदर बिया बड़ी सुंदर पत्थर दम अच्छा संतानो पहले चीज देखा ठीक बा हम फोटो व्हाट्सएप कर देता ठीक है जितना जल्दी हमके 4 लाख रुपया लेके चलेगा ठीक बा ठीक है चल चीज देखबा हमर को तिने के तो अनिया जी नती उतारा के नठू करती है लेकिन क्या बताएं पैसा ऐसा चीज है कि आदमी के दिमाग फेर देवेला हाँ हई फोटो ओकर बड़ा सुंदर लागेला हीरोइन मोती ये भेज देतनी फोटो ये वे भेज देले बनी ठीक बा देख लो चलो व्हाट्सएप करके भेज दी व्हाट्सएप एगो चीज होइसा ना कि सामना सामनी आदमी के एकदम सेम टू सेम देखले वाला ना बताओ क्या जुग चल गए हेलो हेलो हां लड़की तो ठीक है बाकी इतना मांग ना दिए भाई काहे ये क्या 2.5 लाख रुपया हम दे सकता नहीं ना 2.5 लाख ना 3 लाख देबो तो बोल ना 3 लाख तक जो भैया नहीं थे बिया ना आके तो सुगर नागी लेखा बिया हाँ तो ठीक बा नागिन जस दिया हमरो ठीक लगती है लेकिन बस उतना लायक नहीं का 2.5 लाख तक दे सकता नहीं का हमरो पास ग्राहक आवत नहीं खनो सुन ठीक बा तो 2.5 लाख लेके चलो तो ठीक बा हम लेके आवत नहीं ठीक बनो बाकी हाँ एक और बात बा बोला ई लड़की हमारा जब चाहम तब आ जाए के चाहे जब चाहो तो आज 5 लाख चाहिए हाँ ठीक बा लेकिन 5 लाख लेके आइबा बाकी जब एक बार फोन कर तो एक बार में लेके आ जाए के चाहे ठीक बा हाँ हम अपना खातिर मांगत नहीं ठीक बा प्रश्न लेके चलते 5 लाख होकर के दे सकता नहीं हम ठीक बा 5 लाख लेके आओ तो ठीक बा हम लेके आओ तनी लड़की के बुला के अपना जरी रखो हाथ भाई धराव हमर के लेके भागी हम आई हम अपना ठीक है आओ तनी दीदी जी पानी के झाड़ू लगा दो सब तो कर देनी खाना बना देनी बर्तन माज देनी दीदी के शीशा वो पोछ देनी जना में मुंहवा देखल जाला खाली झाड़ू लगावे के बाद ओकर बाद से नु जाके नु गोटी खेलम 5-6 गो गोटी बिन के लिए आइम आ उनको लड़किया के बोलाइम भुजिया के आ गोटी खेलम ओकरे साथे बैठ के हाँ एबरा खानो खूब देर खइले बानी एबरा खइनी नु दाल भात औरी का खइले तो रहनी दाल भात छोटको का दीदी जी बैठी आई अरे मैं का करो तड़ू
कुछ ना आप कहनी ना चाहे स्वेटर दूर न पहन ले बड़ू ना हमको बड़ी ठंडा लागेला ना, सब ठीक पहन लेनी ना ठीक कोई लाड़ू बाबू हमार ठंडा में बच के रहे के चाहिए ठीक बा दीदी सुनी ना एगो बात कही कह हम नु खाना बना देले बनी दाल चावल आउ गोलका गोलका जन होला का कहल जाला जन रवली आइल रहनी बजरिया से उरन उरन ना कहल जाला सुरन कहल जाला। अच्छा हाँ ठीक बा। ओकर सब्जी बना देले बनी और सब अच्छा काम सुना कर ना देले सब बनी। कुछ ठीक बा कनिया ना कि तेल मसाला तो ना न होए तेल मसाला ना अच्छा तेल जा दो होई कोनो बात ना। नहीं खे आ जाए बाकी हेती से चोरवा के रखले बनी रखले बड़ू हाँ ठीक बा सुना ना एगो बात कहत रहनी हां कि हमार तू बात माने लू ना हाँ दीदी जी ना माननी रहो जन जन बोलनी तो ना करनी हाँ ये छोटकी हाँ। चल ना हो पाए एगो बात कहत नहीं तोरा के एगो जौना बात से हमनी के बताई। घर में कुछ के कमी ना रहे हाँ बताओ कैसे कैसे दीदी कैसे होई बताई कैसे हाँ तू तो हमार बात मनबे करेलू देखेलू ना हमार बात तो सब मानेलू हम तो जानत आई ए दीदी जी हमरा छोट बहन ना नु ए देवरानी नु आई हाँ देवरानी छोट बहन होली सन ठीक बा तो कहल ना छोट की जान तड़े एगो मतलब आदमी बा ओकरा भी खूब पैसा बा खूब पैसा पैसा के कमी ना होला हाँ हाँ खूबे अमीर होई ना बहुते। गाड़ी होई ओकरा लगे बोलेरो मोटर से बा- खाली चलेला। मोटर कार होई ओकरा लगे ना हाँ बड़ा तो तेज वाली सुन ना तो ये कनिया ना कि तोरा खाली एगो काम उ पैसा दे दी 5 लाख रुपया खाली एगो तोरा काम करे के पड़ी छोटा के उ जा 5 लाख 1 2 3 4 5 लाख हाँ सोच अब हमनी के है किराया पर घर में ना रहे के पड़ी अपन घर बन जी नया नया साड़ी पहनल जाई झुमका है सन सोना के बनवाल जी गुलटी के ना पहन ले बनी जा सोना के बनवा लेवल जाई हाँ खाली एगो काम करे के पड़ी जैसे उ कही नु तैसे तू करियो ठीक बा तो का करे के पड़ी बता दो उ जैसे जैसे बताई हन वैसे वैसे करिया तू ठीक बा हम आपके उनकरा से पूछ के बताइम आपके और सीधा कितना चिल्लाती हो कुकुर लेखा मन को मार दे ओकर घरवा नु हित ना ताइल बड़न जा तो हित ना तावेलन तो हत ना चिल्लाई जाला अच्छा छो जाए त ना का कहत रहलो बताओ दीदी कनी है ना तो उ जैसन जैसन कही हन वैसे तू कह दिया ठीक बा हमने के खूब ऐसे जियल जी ठीक बा छोटकी ए दीदी जी का करे के पड़ी हम तो नहीं छिनु उ जानो बताई हन सब कुछ बताई हन अगर ऐसे छुबो करिया नु चाहे ऐसे तो खिसिया मत ठीक बा ना नु ना ना बाग दीदी जी वहाँ के जनियन नु तो हमरा से खिसिया जइयन कि केहू और हमरा के छुअला सता सुन हम बताओ तनी एक बात तू हमार बात माने लू नु हाँ बहुत माने लू नु हमरा के दीदी जी बड़ दीदी है नु तो ई काम जरूर करियो अकेले से कहिया मत ना मम्मी जी से मत कहिया ना देवरे जी से कहिया ठीक बा तो एक खाली पूछ लेम अरे ना रे पगल मत पूछिए ठीक ना बा पूछम। ते नहीं खींचा छोटकी कि हमनियों के खूब बड़ बड़ुआ हो जीतीन जा बंगला गाड़ी खूब मजा मोटर कार पर घूमती जना तब हमने के वो नहीं खूब तू चाहत चाहता नहीं दीदी जी लेकिन बिना पूछले कह देम कुछ बाद में वहाँ के जनियन तो किसी कैसे जौन ना कहबिस त पाउरा ही नहीं से तू कहबे मत करी है अच्छा ठीक ठीक बा अपन बढ़िया से रहियो ना हम जाता नहीं तनी द्वारा और या देख ली बाप रे बाप कतना ठंडा लगता ठंडा में बहुत सोच के रहिए ठीक बा कब आई लगले आते हो हम तनी बढ़िया से रहियो ना ल जौन सोचत रही तवन हो गए पागल बुरा पटले पिया और ओकर हम फायदा उठा लेनी हई किराया पके घर ढहल सहल एमान ना रहे के पड़ी बड़ी किराया वाला मकान मालकवा बोलत रहे बोलल इनके छोड़ा दे 5 महीना के अकेली दे दे किराया देखो सी कैसे इनके दे देता नहीं चल छोटा की मत ठीक भी अनु पागल भी है तो बढ़िया भी है भगवान कर छोटकी तू वैसे ही रह जिंदगी भर कि हम माल हो जाए आ तू एकदम कंगाल हो जो कहाँ से आत तू अरे मम्मी हम गई रहनी हता नहीं बैठी एगो फार्म भरा दला बोला है दादा बोला हमार तो मम्मी जी, मिजाज एगो- एकदम चंचल रहता हम का करी जनरल अब बेटा का कर कतरन छोड़ी के हाथ चलते। टाई जाती वैसे ना लायक की कलिए गेलन जाता क्या करूं ओहन जानी के नहीं के कमा एगो खुशखबरी के बात में मम्मी का? जी हमारा मॉल में नौकरी लागल है हमारा छोटा की के मॉल में हां हे भगवान के माता रानी सुन कन के बात तो 1 महीना के मतलब 14,000 बा एक आदमी के एक आदमी के 14,000 हाँ।
बढ़िया बहू अब बढ़िया बा ज्यादा न कर लोग देख लोग आ मम्मी जी रवा टेंशन मत ली हमार खुद टेंशन भइल बा कि घर परिवार हमनी के कैसे चली कैसे ना माने बड़ तो टेंशन ना रही हाँ नहीं तो बात सही बड़ी बहुत बढ़िया जा लोग कर लोग मन लगा के काम कर लोग एकनी के ना कुछ करिया सब जय मम्मी जी हम बानी नु रवा टेंशन मत ली ठीक बा ठीक बा उहे हम सोच रहनी है कि ना कुछ छोटा करी के बाते छोटा कियो के लगा देनी है कने कुछ ना तो कपड़ा पर चपोती न अपन हम बानी त पढ़ल लिखल बानी अपन सब देख ले का टेंशन बा जा लोग कर लोग हम जतन तन देखे द्वारा हम कहत रहनी है कि कोनो काम दाम मिली तो जतनी केहू के करम का करब आ ना जाय दी रउआ का करब हम बानी नु रउआ करे देम जतनी ना हो भूखे ना होती मरिए कनी के तो घुमाता रसन लहेड़ा नियन हां ई त बात सही कहत तो भूखे ना होती मरी हम सोचनी कि जतनी केहू के दइयो लौड़ी के काम होई बर्तन मांज के केहू के खाइम का करब का करब जी लेकिन जाय दी कोनो बात नहीं के भगवान रा सुन लेलन बर्तन काहे के माजल जाय जी इतना सुगर दे ले ले बानी सुगर से ना न होई सुगर रहबे करा कुछ एथी रहे तो का फायदा ना सबका बात सही कहतनी तो हम कुल काम करब रउआ टेंशन मत ली ठीक बा ठीक बा तू जा लोग करो लोग मन लगा के काम करो लोग भगवान के एथी से खूब बढ़िया से रहिया जा देखिए नहीं कोनो बात के शिकायत ना आवे के चाहिए घर ना में मम्मी जी से मान लो कि केहू कुछ बोलेला तो वो अपना ध्यान देवल जाला ठीक ठीक बा नु निमन से अपन नाक कान मुंह के आदमी काम करेला निमन से काम तब का मम्मी जी तब का अपन काम के फेरा में ना रहनी ठीक बा ना हम जाते हैं ठीक बा जाई रउआ टेंशन बिल्कुल मत ली ठीक बा नु बताओ काहे खातिर मम्मी जी के हम घर बासन करे देबा हम काहे खातिर करबा त ना का हमर जांगर खियाइल बाटे पगली बिया नु पगलिए से सब काम करबा टेंशन का बा मम्मी जी रउआ टेंशन से फ्री रही एकदम ठीक बा अब हमू चलनी तनी देखी कब आवे वाला बाड़न घरवा नहीं रहे पहले एक बार हेजी बोला के हमारे के इतबे के देले ऐसे के ले रहे घरवा किने बा कौन घरवा है दो तीन घर लोग तो कौन घरवा का है बुझाते नहीं कौन घर है अच्छा तन मने ओरी आगे बढ़ के देखी कौन घर है पूछलो तो दिक्कते हो कि करा को ज्यादा फोन करके पड़े का काज न को नंबर ओ सेव रहल है कौन आइए गो हेलो और कहाँ बड़ो दूरी बड़ो आ क्यों क्वेश्चन से पेंट बा हां बहुत दिन कब से जवाल ने हरियर के गेट गला पे गोई रहनी जल्दी आवो नाव का मकनिया बंद तो होने वाला हां अरे ना हो ओकरे बगल में हां पता आइए गन बन आ गेल हो हां इजे बड़ो सब का हम जी के बैठ रहनी तोरे चल मेहरारू बैठल ना ना हम ही हई चलो चलो जल्दी आओ चलो उधर 5 लाख रुपया भर के पेड़ में लगा ली और जल्दी आओ चलो गेट बंद कर दो ओरे बाप रे बाप 5 लाख लाई बड़ा रंगीन रुक के हां तो चलो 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 मांग दिखाओ पहले हमरा के कोई फोटो पे चलो ना बुझाता कि फोटो पर देखब तो नहीं जिया नहीं आता फोटो पे दोसर विदा कइलो कबू हमार दोसर देखब चलो चल पहले बुझाता कि चल जब लो हटियो के चलो हां वो जल्दी चलो छोटकी देख ए जी बैठल बिया छोटकी हमारी ये ये मन छोटको गोड़ लागला अच्छा प्रणाम जी सर जी प्रणाम गोड़ लागतनी खुश सब है हाँ इहे के हई ये हम ना सुन ना हाँ जैसे जैसे कोई ना उसे को दिया ठीक बा बढ़िया से ए हां ये हां पूरा बनोगी ना ठीक बा हम जाते हैं ना तनी कर दिया ठीक बा जी कुछ करे नहीं ना सिखा दे ना तो स्वामी के जोन से करें तो कर दिए तो करम नहीं कौन सी अब 5 लाख रुपया काहे खातिर देले मन रोने के बुझात हमरा संगे रहे खातिर रहे खातिर मतलब हमार संगे हमेशा रहे खातिर ना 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 हम ना जाए हम हमारा काटे ना तो 5 रुपया काहे के तो उहे तो फोटो भी कल रहे कल की है ना हमरा के कहबे नु कि तू जोन से कहन करबे नु तो हमने के खूब बढ़िया घर हो जाए गाड़ी ओड़ी हो जाए वही खातिर न करही खातिर न हमेशा ना हम ना जाएम कहीं हम बाड़ी जन ऐसे ना होई ना हम ना जाएम तो चप्पल पहन लो कौन चलो
हम अपने घर में रह, हम कहीं जाइम ना। ना जब जब बोला तब आवे के पड़ी हमरा के। आ बरे चलो तारा रूम में आइल बनी तारा घर त तारा घर में रूम अच्छा मैंने रवाई जे रह, हमरा सेवा करे के बा। ये बारा भर तारा घर में जौन हमरा करे के बा करब। अच्छा। बाकी सब फोन पर फिर बोला दूसरा दिन हम रवा घरे आके काम कर देम। हाँ। ठीक बा, चल। कौन काम करबो? वो कहां हाथवा पकड़त हम। हां तब पकड़ा ही दिन पैसा होई देले बनी काहे का देले बनी। चलो तब वैसे ना हटरे के पड़ी। चली होनिया। आओ अरे रूम बता। हां चल तो क्यों लगा लो बड़ा से जी कहां तकिया लगावत है यार। गेट बंद करब। कहां गेट अरे बंद गेट बंद करब बाद में बताओ तनी गेट बंद कर पहले। के? चलावे है पे बैठा है ना हम खाली अपन मरद के लगे बैठल है। और पैसा देले मैंने 5 लाख रुपया। ए तू ही का करत रह? 5 लाख रुपया देले मैंने नहीं ए जी देख ना ये कुल अब का करत नहीं जी सर जी। ए साहब जी कुल का करत नहीं जी। अरे साहब पैसा देले है ना 5 लाख रुपया काहे खातिर देले? काम करे खातिर न देले बने। ना, कौन काम करे के खातिर? कुली काम कर दे। घर के काम करे खातिर घर के मन नौकरानी रखले हैं। हम रानी बनावे ए खातिर जी पैसा कुल देले। का करत नहीं ना। ए मम्मी जी, अब चिल्ला मत मम्मी जी, रानी बनावे खातिर पैसा ले ले पैसा देले। ए मम्मी जी। काहे चिल्लाती है बनी? देखी ना जी। बोला बेटा बा ए मम्मी जी देखी ना जी क्या हो? ठीक है हो। ए मम्मी जी छोड़ा है ना जी। अरे! मम्मी जी ए मम्मी जी देखी ना जी क्या क्या हो? हो? हां करे हां हां करो हमारा बलिहार बढ़िया तो ये करे बच्चे पैसा देले है। पैसा दे। हां 5 लाख रुपया देले है। ये बोल रही कौन है? 5 लाख रुपया देले बनी। कौन सी तू कर दिया? 5 लाख रुपया देले बनी से बनी। 5 लाख रुपया दे ले बनी। अरे तू ते कौन तरह की दीदी बोले ले बड़ी? रानी बनावे खातिर इनके 5 लाख रुपया देले बनी। कैसे देले बनी? पैसा दिया 5 लाख। करे कतरा तो घर में लुक गए। हां चले को हां 5 लाख जान से मार दे गला में काट। सारे देखो नौकर रख ले ठीक ना। नौकर हाँ। सकल के तरफ सब कर। ऊपर तक ले। जाके देखा मेरे घर आप जाए ना सकल मत जा। का भी ओकर के बुला तो 5 लाख रुपया देले बनी लेके चल 5 लाख रुपया देले चल लेके चल लेके जी बता ही के और चल 5 लाख रुपया देले चल बनी। चल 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 बोल दिख रे 5 लाख रुपया देले बनी लेके जाए ना धक्का करो। चले लकी खूबे मत चल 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 तो नहीं बता चल 5 लाख रुपया तमनाने बना के देखो मां अपने दिमाग 5 लाख रुपया हां मत तू चल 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 वो तेरे में करे के तेरे बता दे के चल और दिन बाड़ी ब्लू साड़ी पहनने रही यार। कर दे बड़े हां क्या बढ़िया इनके के देले बनी। है का कर मेरे है क्या क्या है क्या हुआ तो? क्या है वा 5 लाख रुपया ले लू तो ना बुझाई का हमरे के पैसा दिलो? मम्मी जी दीदी जी ने देखी झूठ बोला तारी। अरे झूठ के हम झूठ बोलत हई। बताओ के कभी नु के झूठ की तो कुल बात माने लेनु। एगो आदमी आओ त नु 5 लाख दियन 1 2 3 4 5 गो लाख दियो। ए छोटकी, आ जोन जोन छोटको। बोलियन तोन तू कर दिए। ए छोटको तू काहे झूठ बोलत हऊ? कोनो गलत फहम नहीं होई। तू तो हमारे बहन जैसन बड़ तारे के बहन जैसन माने ना। हम लेके जाए 5 लाख रुपया देले बनी तो लेके जाए। झूठ बोला क्या हुआ बताओ बताओ हम रखले बनी बेगवा लेके लेके तो देले बनी हम झूठ काहे कहब कम नहीं देले मंगले बड़ी कम एगो लड़की तारा के दिखावत है ना ओकरा के 5 लाख रुपया ओकरे खातिर तुम काहे झूठ बोलत हऊ? पागल बोल बोला का? अतना पागल बनी हम बताओ हम कबे के वीडियो बनाओ तो वीडियो बना में डिस्टर्ब। ए चिन्हा तो नहीं खा तो तू देख कैसे दिला पैसा ए मम्मी वो हमरा के फोन कइले रहला। वो एगो लड़का जिससे बतियाओ तो फोन कइले लगे हम तोरा के देखत नहीं। हई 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 पैसा हई हां देखो 5 लाख रुपया बाकी ना हुआ देखो कदर की सकल देखो 5 लाख रुपया बाकी ना। ए तारा ई पैसा के लाते मारता नहीं दे मम्मी जी मम्मी छोड़ी ना छोड़ ना। चल निकल जाओ निकल जैसे पैसा ले पैसा आप क्वेश्चन पैसा बताना के दियो पैसा। ते हई हमारे घर के इज्जत नीलाम करते रे अरे ना मम्मी जी हाँ? हम ना हमारे घर में हां हमारे घर में के इज्जत नीलाम कर बेटे तोरा पर विश्वास बारे ते घर में रह ले बड़ी रे ना मम्मी जी गलती हो एकदम घर में रह ले अरे मेरी बात तो आई मम्मी जी ते कहते इसके मॉल में नौकरी लगल बा हमारे एकरो के लगल बनी अपनो के लगल बनी ये मॉल में नौकरी करता है। अरे और से बढ़िया बा के हम दाई लौड़ी के काम करके हम अपन घर परिवार पर चलाई लेकिन तोरा लेके परिवार हम ना आई मम्मी जी माफ कर दे मम्मी जी निकल आई मम्मी जी माफ कर दे हम कहते निकल हम मार दूं चल घर से घर से बाहर निकल दो। बाप रे बाप ये होइसे को
हमरा कतना समझा के कहती है कि दोनों गोतनी के हमनी के लागल बा मोल में न करी हैं आई 5 लाख रुपया लेके इज्जत नीलाम करती यार चुप रह होई देख रे दादा हम ना जानत रही कि पतो ही ऐसन दिया घर के इज्जत एकदम साफे नीलाम करती है दादा ऐसन पतो ही ना चाहिए ऐसन कोई का पतो ही मत हो खो दादा जैसे एकर लक्षण बा जैसे एकर बुद्धि बढ़ी तो हैं बतावा हो हम विश्वास कितना बढ़िया से कोई नहीं कि चलो भाई ज्यादा हमने के परिवार परेशानी में बात ज्यादा नौकरी करिए तो 2 पैसा आई घर में लेकिन ये तो गलत काम करती है ना ऐसा परिवार केहू के ना के चाहिए